नमस्ते प्रणाम दोस्तों, मैं अपने यूट्यूब चैनल सिंगर मोना में आप लोगों का स्वागत करती हूँ। दोस्तों, कुछ दिन पहले जौनपुर ज़िला के मुगरा बादशाहपुर के पावनपुर गांव में एक घटना घटी है, जिसमें बताया जा रहा है कि एक पत्नी अपने पति को जान से मरवा देती है। इस कलयुग में कौन कौन सी घटना हो रही है दोस्तों। कहा जाता है पति पत्नी एक दूसरे का सहारा होते हैं, लेकिन यहाँ यह भी झूठ हो गया। उसी पे मैं आप लोगों के बीच एक गाना लेके आई हूँ दोस्तों। आप लोग गाना पूरा सुनना और कमेंट करके बताना कैसा लगा। गाना अच्छा लगे तो लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए, मेरा सपोर्ट करिए। जौनपुर के बाभनपुर गौआ में, जौनपुर के बाभनपुर गौआ में भैले एगो कांड बरियार बा। जौनपुर के बाभनपुर गौआ में भैले एगो कांड बरियार बा। मिलके प्रेमी संग में शिवानी पति क जनवा मारी दिहले बा। खुदे मारवौलस फिर खबर देवावती बा। खबर देवे वाला के अजनबी बतावती बा। खुदे मारवौलस फिर खबर देवावती बा। खबर देवे वाला के अजनबी बतावती बा। अनाथ भइले विकास के ललनवा हो। अनाथ भइले विकास के ललनवा हो। कांड बरियार हो गइल बा। जौनपुर के बाभनपुर गौआ में कांड बरियार हो गइल बा। मिली प्रेमी संग में शिवानी विकास जनवा मारी देहले बा। माई बाबू रोवे बिल क विकास क बहिनिया। केतनी मतलबी भइल जात हवे दुनिया। माई बाबू रोवे बिल क विकास क बहिनिया। केतनी मतलबी भइल जात बाटे दुनिया। पहिले मरले विकास क वीरनवा हो। पहिले मरले छोट का वीरनवा हो। कांड बरियार हो गइल बा। मिलके प्रेमी संग में शिवानी पति क जनवा मारी देहले बा। जौनपुर के बाभनपुर गौआ में भइले एगो कांड बरियार बा। कहे सब पत्नी पति एक दूजे क सहारा। इहवा देखात कुछ अलग नजारा। कहे सब पत्नी पति एक दूजे क सहारा। इहवा त लौकत एकदम अलग नजारा। कैसे केहू पे कइल जाए भरोसवा हो। कैसे केहू पे कइल जाए भरोसवा हो। कांड बरियार हो गइल बा। मिलके प्रेमी संग में शिवानी पति क जनवा मारी देहले बा। जौनपुर के बाभनपुर गौआ में भइल एगो कांड बरियार बा।